ड्यूटी पे चली गई? छुट्टी बतावै थी वा। किमे कोनी वा, बस सवेरे चाली थी। अच्छा, फेर भी नू ठीक कोनी सारी हाण आड़े बैठणा, एक आधा काम भी कर लिया कर। तो देख के राजी कोनी के, काम करण आली अपणे थ्यारी है। किसी बोली बात करे तू, मैं तन्ने देख के राजी कोनी? और के, जिदे कह दे है काम कर लिया कर, एक आधी बै प्यार ते ही बतला लिया कर। सारी हाण नू भूंडा मुंह करी राखे। गए प्यार ते बतलाण के दिन, बुड्ढी हो ली मैं, काम भी सै घर में मन्ने। भाभी, मेकअप फेड हो गया, लेकिन सोहणी फेर भी घणी लागे है। कितना पाणी मरवा ले तेरे पे है ना, उतना ही मार देगा। इतना ध्यान जब अपनी लुगाई पे दे लेगा ना, तो राजी राजी हांडेगी वा गालां में। तन्ने तो हमेशा आडी बात करनी, जो मैं कहणा चाहूँ ना तो तू समझदी अर ना समझणा चाहती। तो मैं समझ के के करूंगी, अर ना मैं समझणा चाहती। ठीक सै जा, एक आधा काम कर ले, छानी गेर दे वैसे आगे। ठीक सै, जाऊँ मैं तो। माथा मारणा कोई फायदा कोनी तेरे। पागल सा। माँ, के हो गया, आड़े क्यां खड़ी है? रोऊं सूं मेरे अगले पाछले नै आड़े खड़ी। के बात होगी? तेरी बाट देखूं हूँ, कड़े लिकड़ के जा रही थी? आए माँ, मैं तो गोबर ए पाथ के आई हूँ। वा तो तड़के ड्यूटी पे लिकड़ जा है, अर तू हांडण लाग जा गलियां गलियां। हांडूं क्यां तै थी माँ, मैं भी काम ए करके आई हूँ। तो रोटी कड़े भी पाथ सके थी। रजनी ना बणा के गई? वा तो को बणागी ना, उसने टाइम सै। रजनी ना बणा के गई, तू के आड़े बासण बणाया करे सारा दिन? तो माँ, मन्ने इस बात का ना बेरा था उसने रोटी ना पोई है, नहीं तो मैं पहला रोटी आला करदी और बाद में घेर का कर आऊँ। और एक यो डक डक हांडणा छोड़ दे, बिना ए बताए भाज ले तू मुंह नै ठा के, बहू सै आड़े की, छोरी कोन्या। तो इब के बात बात में बता के जांगी मैं, अर तू घरां भी ना थी, ना तो बता के भी चली जांदी। ना बताओ क्यां नै, दादी पाके जा इस घर की। हमने किमे ना समझदी तू। माँ, तन्ने तो कोड बे कह ले, तन्ने तो उल्टी बात लेके पड़नी मेरी। उल्टी बात लेवांगी? लुगाई एक मिनट में कह दे, तेरी बहू तो हांडे जा डक डके। हांडदी कोनी, मैं काम ए करूँ हूँ। किते नी छान फटकदी तू। हाँ, तो इस घर का काम कौन करे है? वा तो तेरी बहू ड्यूटी पे लिकड़ जा है, पाछे तै कौन करके जा है? करके जा रही थी तू, ना तन्ने रोटी पो रखी। तो इब पो दूंगी। वो डोबरे खिंडे पड़े, वो मांजे, कुत्ते मुंह मारण लाग रहे उनमें। तो मिनट में कट्ठे हो जा हैं, एक बै तो मांजे दिए थे सारे। घर में दाद के हो रहे हैं। ढाई आदमी सैं, कट्ठे हो जा सैं डोबरे, जा गोटी कड़े पाथ ले, जा, हो ले आगे नै। कितनी ए कह लो तन्ने तो नकटी हो रही सै। खड़ा रह तै, चल। आड़े बैठा रहिए, और तो तन्ने किमे काम नी, ये ढूंढ नै संभाल ले। क्या हो गया ढूंढ के? या बन्नो काम कै हाथ को लगावै ना। घणी गेली ना पड़या कर इसके, सारा तो काम करे तेरा आगे आगे, अर फेर इसे दी गाल दी जा है। कितना काम ना करदी वा, डक डक हांडण लाग जा तड़के पहले, औरां की भी तो बहू सै, कदे म्हारे देहली को चढ़े नै, डोबरे खिंडे पड़े हैं न्यूए, ना टीकड़े पाथे सै। वा मन्ने ही भेजी थी सुनील होरां के घी बूझणे, अर तू छोटली नै तो कदे कोनी कहवै, वा ड्यूटी ड्यूटी करे और काम कै हाथ कोनी लावै वा। अच्छा, सारा दिन तो वा कमा के ल्यावै, फेर आके थारा घर का भी करे, थारा भो बराबर है सै वा, सारे बैठे खाओ हो। दुनिया में वा एकली बहू नौकरी कोनी करती। इसी इसी बहू दिखाई दूं तन्ने, घर का भी करे है, खेत का भी करे है, नौकरी भी करे है। और इसनै लगा ले गुमड़ा के घिस के, दादी बणा दी थमने या। बहू बहू में फर्क ना करे, गलत बात सै या। मन्ने तेरे तै कह दी नै, इन्ने संभाल ले, संभाली जांदी हो तो, ना तो फेर देख लिए, बांगड़ ठा लिया ना तो टाकणे नै झांगड़ दूंगी इसके ना मैं। किम्मे कोनी संभालना, जम्मा बढ़िया बहू है, सारा घर का ख्याल रखे है, सिर्फ तन्ने सोचना पड़ेगा थोड़ा हा। तू तो तड़के ही बैठे तासां पै जाके नै, मन्ने बेरा है ना घर का के काम करे है या। अरे मैं सब किमे देखूं घर में के चाल रहा है। ठीक सै तो ना संभालिए तू, मैं देखूंगी इसने। मैं या तो कहूँ तेरे ते, तू उस बहू ते किमे नहीं कहूगी। कहूँ क्यों कोनी, मेरे कहे ना मानदी, अरे एक बोल ऊपर नहीं पड़न देंदी। ए, क्यों झूठ बोल रहा है? आगे आगे तो तेरा लागी रह बेचारी। लागी रह तेरे घर के। दो बार तो मेरे ते पूछगी, बाबू चाय ले आऊं, रोटी खा ले। हाँ, जब तो तन्ने अच्छी लागे है, तेरा आगे पाछे हांडे जा है। बुढंगड़ तन्ने इसे देगी वा, बैठा ले मंडासा पे उसने। सुण गी? तेरा दिमाग कदे ठीक कोनी होवे, कितना ही समझा ल्यूं चाहे। आ गया आप? के बात? एक बार भी फोन फान करके किमे पूछदे कोनी मेरे ते कि ठीक सै या नहीं है, रोटी राटी खाई तन्ने ऑफिस में या नहीं खाई। के पूछणा लाग रहा है? कोई नई बात है अक भाई आज अलग तै खुआणी थी? नई बात तो ना होंदी, लेकिन कम तै कम न्यू सोच्या करो, दूसरे इंसान नै खुशी मिले है इन बातों तै। खुशी के करेगी इसमें? सवेरे मेरे धोरे तै जा है, शाम नै मेरे धोरे आ ले है। यो ही फर्ज हो के एक पति का? कि सुबह चली गई, सांझ नै आगी, बस जदे उसके धोरै बैठ गए। अर जद भी कितना बैठो हो तम, अपणे फोन चलाण लाग जाओ हो, गेम खेलण लाग जाओ उसमें। बस मेरे पै तो रोटी लेई अर खाई अर सो गए पड़ के। बाकी इसके सिवा और किम्मे कोनी होंदा के, कि मैं दिन में कित थी, मन्नै के करया, के खाया, के नहीं, इस चीज की तमनै जरा सी भी टेंशन कोनी। ये पूछ ल्यूं अक तन्नै खाया है, कोनी खाया, तेरा किते ना हाड पाट रहा। तन्नै आवैं बातां लफूसड़े तारणे, क्यों तेरी ऑफिस की भड़क सारी मेरे पै तारणी हो है, तेरे पै बूझ ल्यो चाहे ना बूझो। सही बात है, बहुत अच्छी ट्यून है बात करण की। कदे मेरी गेल दो घड़ी प्यार तै बैठ के बात करी है तमने? तन्नै लाग्या ही कोनी मैं कदे प्यार तै बात करूँ हूँ, मैं तो सारी हाणे प्यार तै बात करूँ हूँ। यो प्यार औरों वास्ते है, अपणे घर वालों वास्ते है, मेरे वास्ते कोनी। तेरा नजरिया इसा हो रहा है, अर सर दुखण लगा मेरा, तू रोटी खा ले। बस, इसे काम जोगी तो रहगी मैं। थारे ते रोटी दे दूँ घाल के, थारे कपड़े धो के दे दूँ, और इसके अलावा मैं कर भी के सकूँ हूँ? नू तो काम कोन चालै जी, यो तो रोज का काम हो गया, मेरे ती सुणाई जावै है। के बात होगी, आज फेर माँ नै सुणा दी के? आज के न्यारी सुणावैगी, माँ का तो रोज का यो काम हो रहा है। तू घणी भड़क ना लिया कर, तन्नै बेरा है, माँ उस छोटनी तै परेशान रहै है। तो फिर उसका छो के मेरे पै तारैगी, मैं तो परेशान ना करदी नै, आगे तै आगे सारा काम करूँ हूँ। ठीक सै, ये माँ नै तो मैं किमे कह कोन सकदा, तन्नै बेरा इस बात का। हाँ तो मेरे पै रोज रोज की भड़क कोनी उठदी, एक बात जो हो जाए ना मेरे चुभ जा है, कोनी लिकड़दी दिमाग में तै। तो तू इस कान तै सुण लिया, इस तै काढ दिया कर। क्यूकर काढ दूं, कितनी बातां नै काढ दूं? एक आधे दिन की बात हो तो मैं दिमाग तै भी काढ दूं, अर तो रोज का सांग हो रहा है। तो तू बता दे के चाहवै है, मैं तो वो कर ल्यूंगा। मन्नै बेरा है, करै तो कोनी तू, क्यों नहीं का रह गया, पर फिर भी मैं तेरे तै एक ही बात कहूंगी, न्यारा हो जा, दुख सुख पा कर रह लेंगे, चाहे दो रोटी सूखी खा लेंगे, पर चैन की खा लेंगे। किसी बात करै है तू, न्यारा किस तै हो जाऊं? अर माँ नै बेरा पट गया ना इन बातां का, तो फेर कलह करेगी घर में। तो पटी जागा बेरा, घुट घुट के तो कोनी जिया जा। उड़ै तो खेत में रे रे माटी होई रहेगी तेरी, अर आड़ै घर में मेरी। घर का काम करदी करदी भी यो ही भूंड बंधा है, क्यां काम कै हाथ कोन लांदी, गाळां में डक डक हांडी जा है। इब घेर का काम करण जांगी तो गाळां में तो आणा जाणा ही पड़ेगा। वो तो सही। इसा सै ना थारा ब्योंत, अक सीधे हेलीकॉप्टर तार दो थम। वो तो ठीक सै, मैं बाबू तै बात कर ल्यूंगा, हो जावांगी न्यारी। ठीक? कर लिए बात। करूँ बात मैं बाबू तै। हो धन खोवणिया नींद नशे में। या एक बात करनी थी मन्नै। बोल। या गाड़ी बेच दो आप, इसका कोई काम कोनी। गाड़ी के बेचण की होया करै बेटी, आधी रात नै काम आण की चीज सै। तो काम में कम इस्तेमाल होवै है बाबू या, इसका फजूल खर्चा कुछ ज्यादा होवै है। वो लाट साहब तड़कै इसनै लेकर निकलै है अर सांझ नै आकै बड़ै है। आप नू बताओ, इन फालतू खर्चों के लिए काम करण लाग रही हूँ के मैं? बेटी, तू उसनै टोक्या कर। मैं तो जै बर कहूँ उसनै, नू कह दे है, मन्नै यो काम सै, वो काम सै, इतने काम गिणा दे है। के टोकूं बाबू मैं उसनै, सीधे मुंह तै मेरे गेल बात भी कोनी करदा। जे किमे पूछ भी बैठूं ना, तो सीधा यो ही जवाब आवै है कि तन्नै के मतलब, मेरा काम, मैं कित्ते जाऊं, कित्ते ना जाऊं। अरे एक बात और कहनी थी बेटी, घर नै रोला हो रहा था, थोड़ा बहुत काम करके चली जाया कर। बाबू, कल मेरी लेट आँख खुली थी, अर कल ए तो काम छोड़गी मैं, बाकी हर रोज करके कोन जांदी। अर कुछ वो थारा बेटा मेरा दिमाग खराब कर दे है, ज्यां तै गुस्से गुस्से में हो गया होगा मेरे पै। कोई ना, मैं आगे तै ध्यान रखूंगी। हाँ बेटी, इतना तो मन्नै बेरा है, समझदार है तू, संभाल लेगी इन चीजां नै। ठीक सै बाबू। अर वो मन्नै थारे तै पैसे दिए थे मुंशी को देण नै, आपने दे दिए थे? दे दिए थे मन्नै। अर मैं फेर कहूँ हूँ, थोड़ा उस छोरे नै खींच के ले। बाबू, जितना मेरे पै हो सकै, मैं इस रिश्ते नै उतना सुधारने की कोशिश करण लाग रही हूँ। आपका बेटा लाइन पर चल जाए, अच्छी तरीके तै अपनी घर गृहस्थी संभाल ले। बेटी, तू पढ़ी लिखी है अर मन्नै तेरे पै विश्वास है, सारी चीजां नै तू हैंडल कर सकै है। ठीक सै बाबू, थम टेंशन ना लेओ, मैं कोशिश करूंगी। अर तू एक काम करया कर नै, गाड़ी चलाणी सीख ले, अपणा ऑफिस में ले जा, सुथरी भी लागेगी। ना ना बाबू, मन्नै गाड़ी में ना कच्चा जी हो मेरा, मैं नू ही ठीक सूं, बस बुस में चल जाऊँ हूँ बस। अर इसनै धुआ लाइयो जाकर, कितने दिन हो गए सड़ी पड़ी है या, बस चलाण चलाण का है वो। चलो कहूँगा उसनै, ना गया तो नलके आ जाएंगे, मैं धो दूंगा। बाबू, थारे तै बात करनी। बोल भाई, या मीटिंग कर रहा, कितनी देर होगी तन्नै? न्यारा होणा मन्नै। या न्यारा होण की बात कड़े तै आगी बे? तू न्यारा क्यां तै होगा भाई? तन्नै नंगड़ किमे करदा ना बात नै, तेरा के बिगड़ा? मेरी भाभी दुखी होगी। या दुखी हो रही है ना, जद न्यारा हूँ। जबे तो कहो है भाई, यो कोनी बोलदा, या बोलै है, इसका मैं कह, काम करणा पड़ै है ना परिवार के बीच में, अर न्यारी होया पीछे अपणा खुली रहवैगी। तो सारी हाण क्यां सुणाया करै माँ, एक आधी बार की हो तो कोई बात कोनी। सुणाण के काम करै सै भाई या, अर इब तू इसे की पैड़ा पै चाल पड़्या, के खावैगा न्यारा होकै नै? क्यों, खेत कोनी, मैं अपणा बो ल्यूंगा अर खा ल्यूंगा। मत कमाऊ तू। बेटा, सीर बरगी होड़ कोनी होंदी, अर सुथरा काम चाल रह्या घर का, के काढैगा न्यारा होके? तो बाबू तन्नै कोनी दिखदा, या एकली पिसण लाग रही इस घर में, अर कोई इसनै सुणा के चल्या जा है। के बात, या सुन्नी है? मन्नै बेरा भाई, क्यां तै न्यारी हो है, वा काम कोनी करदी, या एकली काम करी जा है। पूरा आज तै पाछै आधे तै ज्यादा काम तू करेगी, अर किमे न्यारा न्यूरा कोनी होणा भाई। तो काम कोनी करदा के कोई? सुबह ड्यूटी जाणा हो मन्नै, सारा काम करके जद जाऊं हूँ, जितना मेरे हिस्से में आवै है। हिस्से नै आड़ै कोई लकीर कोनी खींच राखी, आधे तै ज्यादा काम तू करके जागी भी घर का। अच्छा, आधे तै ज्यादा काम भी करूंगी मैं, फिर अपनी ड्यूटी भी करूंगी। इंसान कोनी के मैं? भाई, इसनै सारा घर का ठेका कोनी ठा रख्या, थमनै कमा के भी खुआवै, घर का भी करै। एक काम करो, इस पर झाड़ू पोछा और करवा ल्यो गली मोहल्ला आळा का। सही चाल रही है माँ, तो इसनै और साथ देण लाग रही है। अरे इसनै कोन्या समझांदे, या खागड़ी सी हांडे जा। कौन सी थी ना कहो, जिसा बणा ना बेटी, उसा कर लिया कर, अर बाकी बचा तू कर लिया कर। ठीक सै बाबू, मैं तो दो काम और फालतू करके चल जाया करूंगी। बेटी, बंधी बुहारी बंधी हो है, दो चूल्हे जळेंगे, डबल खर्चा होगा, के फायदा काढोगी? बाबू, काम तै ना डरदी मैं, इस बात का मन्नै भी बेरा है, सारी समझूं हूँ मैं भी, पर इस घर में दिन रात जो चोल्हे लागै हैं ना, वे सहन ना होंदे मेरे पे। मैं देखूं भाभी, तन्नै कौन सा बोलेगा, अर जाके तू आराम कर ले, अर आज तै या करेगी सारा काम। हो गया फैसला थारा? हो गया। अरे टेंट पाड़ो, चलो तुम भी काम कर लो। देख ले, तमीज देख ले तेरी औलाद की, माँ बापां नै तो काम बतावै सै, थारा काम कर ल्यो। हाँ, के करै महारानी? किमे ना माँ, नहाऊंगी, पाणी घालूं बस। इब टाइम लाग गया तन्नै नहाण का। तो काम कै लाग रही थी, ठाली तो बैठी ना मैं। इस पाणी नै खिंडावै ना, मोल आवै सै सारा। ठीक सै, दो डोलू तो सार ल्यूं मैं तो। मोल आवै है ना, भरी राखी सोत नै। खिंडाण खातर कोई ना फिर रपिये लागै सै। छो भी आवै सै इसनै, ढंग तै कोई काम ना करै नै, फूड सी। न्यू ना देखै मेरे कान्ही, आडी आडी। मौसा, या अचानक एकदम न्यू बात कुकर बणी? भाई, वो टंकी धोरै काम करै थी, नलके आ रहे थे, करंट लग गया उसके। या बहू बाथरूम में नहावै थी भाई, नहा के लिकड़ी, जब इसने देखी। मौसा, जब तार कट हो रहा था, ताम भी ध्यान राखो रे, या काणी ए कोनी बण राज है। होणी का फेर था संदीप, किसे ने देख्या ए कोनी अक तार में कट सै, जै न्यू बेरा होंदा पहले ए बदल देंदे उसने। संदीप भाई, जीणा जाणा तो किमे नहीं रह्या, बिना माँ के हो गए भाई। या बात तो है जी, घर में तो आदमी डगर जावे, के 1 रुपया का नुकसान हो जाओ, उससे का दर्द हो जाए है, ये तो घर ते आदमी जा रहा है, इसका तो नुकसान भूल्या ही कोनी जावे। मौसा, ये तो देखो मेरी मौसी ने भी कई दिन हो गए हैं। अर वो क्या करां, थारे बरगे बड्डे स्याणे आदमी घर में या कहानी बणे पाछे ना, तो एक बार जाके ना पीहर है, तो मेरी बेबे ने ले जाऊं। नोड़ भी जो सोन सामण होगा, वो करके उल्टी आ जाएगी, 2-4 दिन रह आओगी। ठीक है बेटा, जाया है रजनी। बाबू, मैं चली तो जाऊं, फिर उरे घर का काम कौन संभालेगा? सारी जिम्मेदारी मेरे ऊपर पड़ी है, आपने बेरा है। वा बात तो तेरी ठीक सै, फिर ये रीति रिवाज भी तो निभाणे पड़े बेटी। फिर वा मधु रही बेबे, वा कर लेगी काम। के कई दिन डट के आओगी तू, दूसरे दिन आ जाइए, हम न्यू कोनी कहंदे, समझां हम भी। हाँ। भाई, कहण की बात सै कि मधु इस घर में है, जिस दिन तै माँ मरी है ना, वो दिन तै वा अंदर तै टूट रही है, उसे का ध्यान मैं रखण लाग रही हूँ। फिर बेबे, ये तो आठ का काम है और चलना पड़ेगा। ठीक सै भाई। बाबू, बताओ आप। जा आ बेटी, उसका ध्यान हम रख लेंगे। ठीक सै बाबू, जे तम भी न्यूए चाहो ना, मैं चली जाऊंगी, लेकिन आज के आज उल्टी आ जाऊंगी सांझ नै। ठीक सै तो बेबे, जब उल्टी आवेगी ना आज, तो तकाजा कर ले, वार ना करे। ठीक सै भाई। बेटी, आणा भी है फिर उल्टा। ठीक सै बाबू, मैं करूँ हूँ तैयारी। क्यों हो गया भाभी? पां मुस गया देवर, बेरा ना किस तरह। ओहो भाभी, मन्नै न्यू लागै मोच आ गई। मन्नै भी न्यू लागै है, दर्द हो गया घणा पां में। चल भीतर ले चलूं तन्नै। चली जाऊंगी मैं। ना भाभी, मैं रह तेरा ध्यान रखण खातर। मैं चली जाऊंगी, छोड़ दे मन्नै। कोई ना, कोई ना, छोड़ दूंगा मैं। के बात होगी? अड़ै क्यां तै बैठी? काम कुम भी सारा अड़ै न्यू पड़्या है। टेंशन हो रही है एक बात की। टेंशन? किस बात की? सै एक बात, पर मैं न्यू हो री, मैं किस तरह बताऊं? के बेरा थम यकीन करोगे कि नहीं करोगे मेरी बात का? किसी बात करै है? तेरी बात पे यकीन ना करूंगा तो किसकी पे करूंगा? आज मैं स्यानी गेर काम थी। अर मेरा पां मुस गया, पड़ गई मैं। फिर उड़ै शॉक आ गया। मन्नै कुछ अजीब सा लग गया, मतलब उसकी नीयत मन्नै ठीक ना लगी। ए बावली, वो पागल है, मजाक करण की उसकी आदत सै। आज तक मजाक करया करता, मन्नै न्यू ए लाग्या करता, पर आज मन्नै ठीक ना लाग्या सच में। पर आज जिस ढाल वो मन्नै टच करै था, मेरै पाछली बात याद आई, मन्नै सच में गलत लाग्या है वो। तेरा माँ मरया पाछै थोड़े दिमाग में अलग सी बात रहण लागी। देवर भाभी का एक पाक पवित्र रिश्ता हो है, उसनै उलाळै कोनी वो। अर तू है ना, घणी भड़क ना लिया कर। जी, थमनै एक बात बताऊं, एक लुगाई में इतनी शक्ति होवै है, वा गुड टच और बैड टच नै पिछाणै है, तो मन्नै उसका टच ठीक कोनी लाग्या। अरे पागल, तू घणी भड़क ना ले, अर तन्नै लाग्या ना तो मैं पूछ लूंगा उसतै, ठीक? ठीक है। घर के काम कर ले, भूख लाग रही है आज। कोई बावली है। भाई, बात न्यू है, थोड़े तेरी भाभी गेली हंसी मजाक कम करया कर। तन्नै न्यू बेरा है, माँ मरया पाछै थोड़ा दिमाग में फतूर सा बाड़ रही है वा। भाई, मैं तो हंसी मजाक न्यू करूँ, उसका जी लाग्या रह। अरे मन्नै भी बेरा इस बात का, लेकिन वा थोड़ी परेशान रही बे, इस मारे कहूँ हूँ, थोड़ा ध्यान दिए इन बातां पे। भाई, इसा तो मैंने किमे गलत कही कोनी उसती। न्यू बुरा मानना है तो आगे टाल कर देंगे। अरे बुरा कोनी मानदी, स्ट्रेस ले जा है बात का। तन्नै बेरा है, उसकै पहले ही माइग्रेन की दिक्कत है। तो दवाई दुआ भाई, मन्नै ना बता। तो यार दवाई दुआंदे कोनी आपां। अरे एक बात और भाई, थोड़ा है ना काम पे भी ध्यान दे ले। न्यू कोनी ठाली पड़्या रह सारा दिन लेके इस गाड़ी का, और पार बोले तो। भाई, कमाण आली आ रही है अपणा। एक बता, एक घर में एक कमाण ला रहा है, के जरूरत है सुथरा जीवन बीतण ला रहा है? न्यू कोनी होया करे, तड़कै नै तन्नै लोग न्यू भी कहण लाग जाएंगे, लुगाई की कमाई पे रह तू। फिर इसतै सुणांगे, इसतै काढ देंगे। मतलब मेरी बात पे ध्यान कोनी दे। चलो कराएं भाई, कोशिश कराएं, तेरी बात पे ध्यान देंगे तो। मन्नै लाग्गै है, कोनी देवा ध्यान। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने। कैसे हो? प्यार यहाँ किसे फोन दे मेरा। फोन क्यों दूं? अर इस तरीके के फोटो इतने गंदे क्यूकर ले राखे है तन्नै ये? शर्म कोनी आंदी तन्नै? तेरी भाभी लागै है वा। चुप, आवाज नहीं आनी चाहिए। मैं चुप रहूं? कहते, इसका मतलब तू जदे मेरे तै टाइम कोनी दिया करता, जदे मेरे तै दूर रहा करता तू। मैं तेरे तै न्यू कहूं, चुप, नहीं जड़ै माँ जा रही उड़ै तन्नै पुंचा दूंगा। माँ जा रही? हाँ। इसका मतलब आज माँ म्हारे बीच में कोनी, वा तेरे वजह तै है। हाँ, माँ मन्नै मारी थी। अशोक, के देखा रे तू? चुप। ओ, कोई ना। शर्म कर लगी मेरा अशोक। बाबू! बाबू! आ! छोड़ इसने, बोलो लगे। के था रे यो? के करण लाग रहा था रे यो? नहीं इतने। इसने कड़े शर्म आवे थी बाबू, इसने तो मधु की ऐसी ऐसी फोटो ले राखी है, थम सपने में भी कोन सोच सकदे। अरे के कहण लाग रही है बोड़िया? जवाब क्यां तै कोन देंदा? मन्ने उस दिन थारे तै कही थी ना, मन्ने इसकी हरकत ठीक ना लागती। बेबे, हरकत हरकत नी, यो तो इंसानियत भी भूल गया, इसके अंदर इंसानियत भी कोन रही। थारे ते एक सच्चाई और बताऊंगी ना, थारे पैरां तले तै जमीन खिसक जाएगी। इसा के कर दिया बेटी इसने? बाबू, माँ के करंट कोन लाग्या, इसने मारा था माँ ती। इसने मारी क्यों तेरी माँ? क्योंकि यो मधु पे गलत नजर गेरण लाग रहा था अर माँ ने देख लिया। यो मेरे ते भी याए बात कहवे था कि तन्ने भी मैं ऊपर पहुंचा दूंगा अगर तू मेरे और मधु के बीच में आई। अरे, तन्ने जम्मा ही शर्म कोनी है? भाई, गलती होगी मत। गलती होगी? गुनाह करया तन्ने, पाप करया है, अपनी माँ ने खा गया तू। सजा मिलेगी इसकी इसने, बेटा। अरे या के लागे है, या भी माँ ही है, जे कोई माने तो। अर जिनके मन में खोट सै ना, वे किमे भी कोनी मानदे। पुलिस में फोन कर दे। हेलो। इसी औलाद की हमने जरूरत कोनी। Police station. Ram राम जी सारयां ने। वीडियो तो हमी ने देखी ली भाई, इसमें हमी ने के दिखाया है। देखो, यो इंसान है ना, इसका मन बड़ा विचलित हो है भाई। इसने हमेशा दूसरे की थाली में घी लाग्या करे, अक फालतू है। लेकिन या चीज सरासर गलत है। जो थामी ने मिल रहा है, थम उसमें सबर करना सीखो। अगर सबर नहीं आओगा ना, तो थारी मति भरम हो जाएगी। अर भरम में पड़ गए, तो गलत रास्ते पर जाण तै थामी ने कोई कोन रोक सकदा। जिस तरह यो चाल पड़या, इसका मन में नू हो गया कि बस भाभी है, सब किमे है, खुद आली ने छोड़ के उसका चक्कर में हांडण लग गया। और उसका चक्कर में हांडण के बाद इसने नू देखो के कर दिया, खुद की माँ भी मार दी, खुद की वाइफ ने मारण लाग रहा था। भाई, क्यों करण लाग रहे हो? कुछ कोनी, सबर करना सीखो, सबर में सब कुछ है। और ये गलत काम करने छोड़ दो भाई, म्हारे तो या कोशिश है। कमेंट करके किसी को बताइयो भाई, स्टोरी थामी ने लागी है। जय हरियाणा, जय भारत।